बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आप सबका बहुत शुक्रिया। और हमेशा आप लोगों ने, अल्लाह ने साथ दिया, आप लोगों ने साथ दिया, और आप लोगों आने का बहुत शुक्रिया। आप लोगों ने टाइम दिया, जितनी भी मीडिया का साथी हैं। देखा जाए तो हम जब भी प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं तो कभी हम इस बारे में कभी हमने नहीं किया कि आज हुकूमत ने हमारे लिए जो है वो अस्पताल का जो वादा किया था तो वहाँ वार्ड उन्होंने मुकर्रर कर दिया। जब भी हम प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं तो कभी भी हमने खुशी का कोई ऐसा प्रेस कॉन्फ्रेंस नहीं किया, ना किसी तारीख में होगा। जब भी प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं तो यही हम कहते हैं कि आज ख्वाजा सरा को कत्ल किया गया, आज ख्वाजा सरा का जो है टेंट हो गया, आज ख्वाजा सरा से बत्ता लिया गया, आज ख्वाजा सरा को जिल्ला बदर किया। और हमारा जो मौजूदा गवर्नमेंट है, तो मैं ये कहूँगी कि नया पाकिस्तान अगर ये है तो हमें नया पाकिस्तान नहीं चाहिए, हम उस पुराने पाकिस्तान में अच्छे थे। नया पाकिस्तान हमारे गवर्नमेंट को मुबारक हो जिन्होंने नया पाकिस्तान बनाया और खून की नदियाँ जो है वो बह रही है। अभी तक जो है 78 ख्वाजा सरा जो है ये मर गए हैं, कत्ल हो गए हैं। ये मैं कहती हूँ कौन सा जो है पाकिस्तान है। मैं तो ये हैरान हो गई हूँ, हमारे ख्वाजा सरा जो है वो एक खौफ के शिकार हो गए हैं, डर के शिकार हो गए हैं, खौफ है उनको। वो कहते हैं कि अभी फंक्शन के लिए जाना भी उनके लिए अजाब हो गया, अपना पेट पालना भी उनके लिए अजाब हो गए। जैसे हमारे जो नैना है, इससे पहले अगर आप लोगों को पता हो तो चाहत जो बटखेला में उसको जो है चुरियों पे मारा गया। उसके बाद जो है कुछ नए इधर हमारे पेशावर में जो है उसको चुरियों पे मारा गया। उसके साथ जो है दूसरी हमारी साथी तीसरी थी वो नैना। ये कोई 5 वाक़यात हो गए। बहुत सारे ऐसे हमारे ख्वाजा सरा है जो मतलब उस पर तशद्दुद उन पर हो जाते हैं, उनसे बत्ती लिया जाते हैं, लेकिन वो डर के मारे नहीं कहते हैं, क्योंकि साथ में ये भी कहना पड़ता है उनको कि अगर आप लोग प्रेस कॉन्फ्रेंस करोगे या एहतजाज करोगे तो इस दफ़ा आप लोगों को हम कत्ल करेंगे। तो अगर इस तरह हुआ तो हमारे ख्वाजा सरा जाएंगे कहाँ? अभी तक तो हमारे गवर्नमेंट ने ये तय नहीं किया। झूठे वादे करते हैं और झूठा, मैं कहूँगी कि झूठे वादे और झूठा हुकूमत है। अगर हमारे साथ सच्चाई पे होता, सिर्फ हमारे बाहर निकलने पे जो है खुश होते हैं कि ख्वाजा सरा कब बाहर निकलेंगे और हम ख्वाजा सराओं को देखें। ठीक है, कितने ख्वाजा सरा कत्ल हुए? अभी तक 78 जो ख्वाजा सरा कत्ल हुए। तो हमारी गवर्नमेंट का कोई सरकारी जो ओहदों पे है, अगर आप वज़ीर आला को देखें, वज़ीर आज़म को देखें, कोई आए अपने चैनलों पे कि यार इन लोगों को ऐसी तरह तहफ़्फ़ुज़ देना चाहिए, या किसी कातिल को या किसी जिसने तशद्दुद किया हो या बत्ता लिया हो तो उसको जो है सज़ा सरेआम मिली है या सरेआम नहीं, चलो ताने में उसको मिला या अदालत ने उसको सज़ा दी। अदालत बेचारा भी मजबूर हो जाते हैं। जैसे वो दफ़े देखता है तो अगर इसके दफ़े अभी तक हमें ये पता नहीं है कि नैना का जो इसके बाल काट गए, इसका रेप हुआ, इसकी वीडियो बनाए गए, और इसका दफ़ा भी देखेंगे कि क्या लगाया गया है। जैसे चाहत का हमने देखा तो उसके दफ़े भी इतने कमज़ोर थे, और जो कुछ नए को जो चोरियों पे मारा गया तो इतना जो है हमें भी पता है कि मतलब इतना 170 के पता नहीं ये दफ़े वो लगाते हैं, और FIR भी नहीं करते। FIR नहीं, रोज़नामचा करते हैं, रोज़नामचा करते हैं। और अक्सर तो हमारे ख्वाजा सरा जो है वो आपको पता है ये 4 दीवाली में जो है वो बड़े हो गए हैं, तो उनको ये पता नहीं होता कि मतलब ये हमारा जो है FIR हो गया है या रोज़नामचा हो गया। जब भी कॉल करते हैं और हम पूछते हैं तो कहते हैं हमने तो FIR कर दिया। जब वो हमारी तरफ सेंड करते हैं उस पर व्हाट्सएप पे, तो जब हम देखते हैं तो हम यही कहते हैं कि ये तो अभी जो है रोज़नामचा हुआ, ये तो जो है सादा पेपर भी लिखा गया। तो मैं कहती हूँ कि हमारे ख्वाजा सराओं के लिए जो पाकिस्तान है ये लोगो एरिया बन गए हैं। ख्वाजा सरा जो है वो खौफ और डर का सामना है उनको। तो मैं ये कहती हूँ कि अगर हमें इस तरह बारी बारी कत्ल करते हैं और बारी बारी तशद्दुद करते हैं तो खुदारा मैं हुकूमत को ख्वाहिश करती हूँ, पहले तो हम ये ख्वाहिश करते हैं कि हमें इंसाफ दो, और अभी हम ये हाथ जोड़ के मिन्नती करते हैं कि हमें एक जगह पे इकट्ठे करके और मार दो। देखो, अगर देखा जाए तो पूरे पाकिस्तान में खून की होली शुरू है। वहाँ जो है गुजरावाला में 2 ख्वाजा सरा कत्ल हो गए तो रात को यह वाक़या हुआ। इससे 2-3 दिन पहले जो है कुछ नए के साथ हुआ, उसी दिन से 1 दिन पहले जो है चाहत के साथ हुआ। 15 से लेके सर अभी तक सिर्फ KP में, चतरा से लेके डेढ़ तक। जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम।
ایز اے پریزیڈنٹ ٹرانس کمیونٹی سب میڈیا والوں کا بہت بہت شکریہ کہ آپ سب ہمارے ایک شارٹ نوٹس پہ آپ سب پہنچ گئے ہیں، اور اگر آپ لوگوں کا ساتھ نہ ہوتا تو ہماری باتیں اس طرح دبا دی جاتی جس طرح کے پہلے دبا دی جاتی ہیں اور آگے نہ بڑھتی۔ جیسا کہ آپ سب کو پتہ ہے کہ بہت افسوس کے ساتھ ہمیں یہ بات کہنا پڑ رہا ہے کہ روز خواجہ سرا کے ساتھ تشدد کے واقعات بڑھتے جا رہے ہیں، اور پچھلے 15 دنوں میں 3 واقعات ایسے ہو چکے ہیں۔ سب سے پہلے اس میں بٹھیلا کا جو واقعہ ہے، چاہت اور پیپسی، اس کو چوریوں سے مین روڈ کے اوپر، جو کہ انہوں نے پہلے سے پولیس کو انفارم بھی کیا تھا کہ کچھ بندے ہیں میرے جگہ پہ آئے ہوئے ہیں اور وہ مجھے مارنا چاہتے ہیں، وہ مجھے شوٹ کرنا چاہتے ہیں، وہ مجھے چوریوں سے مارنا چاہتے ہیں۔ تو اسی کو مین روڈ کے اوپر وہ موبائل پہنچتے پہنچتے وہ فنکشن پہ جا رہی تھی، اور اس کو گاڑی سے اتار کر جو ہے اس کو مار دیا گیا، اور اتنی جو ہے شدید زخمی کر دیا گیا کہ وہاں پر بٹھیلا جو ہاسپٹل ہے اس میں نہیں لے رہے تھے۔ پھر وہاں سے انہوں نے مجھے فون کیا، اس کو پتہ نہیں یہ جانور لگ رہے تھے کہ، لیکن جانور کا پھر بھی تو علاج ہو جاتا ہے، لیکن ہمارے خواجہ سرا بہنوں کی علاج بھی نہیں ہوتی، وہ ہاسپٹل میں لے ہی نہیں رہے تھے۔ بٹھیلا کے جو ہاسپٹل ہے وہاں کے ڈاکٹرز کہہ رہے تھے کہ ہائے آپ لوگ کو کہ فنکشن کے ٹائم پہ مارا ہے، آپ لوگ کو کیوں مارا ہے، یہ کیا وجوہات تھی، یہ آپ کا جو ہے بوائے فرینڈ تھا، یہ آپ کا خاوند تھا، قسم مختلف طرح کی باتیں جو کہ ان کو اس ٹائم کے لیے وہ مناسب نہیں تھی۔ ان کا خون، ان کا بلڈ جو ہے وہ ضائع ہوتا جا رہا تھا، اور وہاں سے پھر انہوں نے مجھے فون کیا، پھر یہاں پر LRS پہ میں نے ڈاکٹرز کو فون کیا، اعلیٰ افسران کو فون کیا، اور وہاں پر ان کو پہنچا کے جو ہے ان کی تقریباً 3.5 گھنٹے ان کی آپریشن ہوئی، ٹریٹمنٹ ہوئی، اور تقریباً ملکنڈ گزر گیا، پورا راستہ گزر گیا، اس سے سارا بلڈ جو تھا وہ جا رہا تھا۔ تو اس طرح اگر ان کی جان بھی جا سکتی تھی، اگر ان کے لیے کچھ خاص نہیں تو ہماری کمیونٹی کے لیے بہت خاص ہے ہماری خواجہ سرا کی جان۔ تو خدا را ہماری اس طرح جو ہے یہ مسئلے بڑھتے جا رہے ہیں۔ اس کے بعد دوسرا واقعہ آیا پرتباغ میں، جو دلنداک روڈ ہے، وہاں پر پاڑا نامی خواجہ سرا تھا، جو کہ ان کو اپنے رکشے میں اپنے گھر جا رہی تھی، اور کچھ لوگوں نے تقریباً 30 سے لے کے 35 تک بندوں نے، انہوں نے موٹر سائیکلوں رکشوں سے انہیں سریما سے وہ آ رہی تھی، اور وہاں سے ان کو اتار کے مین روڈ پہ اس کو جو ہے اوپر گولیاں چلائی، ان کو بھی شدید زخمی کیا۔ ان کے تقریباً 7.5 گھنٹے ان کے آپریشن ٹریٹمنٹ جاتی رہی، اور وہ ابھی بھی زیر علاج ہیں۔ جس طرح چاہت عرف چاکلیٹ یہ پیپسی ہیں، اس طرح پاڑا بھی ہے۔ اس کے علاوہ یہ تیسرا واقعہ ہے نینا کا، جو کہ کل رات کو ان کا واقعہ آیا، تو ان کے سر کا جو ہے ٹینڈ بھی کروایا، اور یہ مسئلے ان کے ساتھ جو ہے ان کے اوپر تشدد بھی کروایا، ان سے 1 لاکھ روپے بھی لیے گئے۔ اور عارضی طور پہ جب بھی ہماری بات آتی ہے سامنے، میڈیا کے سامنے یا پولیس کمیونٹی کے سامنے، تو وہ کہتے ہیں کہ یہ ان کے بوائے فرینڈ ہوتے ہیں، یا ان کے ساتھ جو ان کا تعلق ہوتا ہے وہ لوگ ہوتے ہیں۔ تو اگر ایک بچہ، یہ تو ان کا نہ بوائے فرینڈ تھا، نہ ان کا کوئی دوست تھا، نہ ان کے ساتھ ان کی کوئی ذاتی تعلقات تھی، یہ بندہ سر عام جو ہے ٹک ٹاک پہ ان کی ایک ویڈیو وائرل ہو چکی ہے، جو کہ یہ سر عام ایک عورت پہ جو ہے تشدد کر رہا ہے، اور یہ جو ہے میڈیا پہ چل رہی ہے۔ میں نے آج تک نہیں دیکھا کہ اس بندے پہ کسی نے ایکشن لیا۔ آخر اس بندے پہ لوگ ایکشن کیوں نہیں لے رہے؟ پولیس کمیونٹی اس کے خلاف کیوں نہیں ایکشن لے رہی؟ آخر ہمارے بچے ہیں، جو چیزیں ہوتے ہیں وہ بچی ہوتے ہیں، اور جو نینا ہے وہ ان کا گرو ہے، وہ ہمارا بچہ ہے۔ تو آپ خود ہی سوچیں کہ کسی کی ماں باپ کے ساتھ ایسا ہوتا ہے تو ان کے دل پہ کیا گزرتا ہے۔ دوسری بات یہ کہ وہ جذبات میں آگے، اس نے جذبات میں جو بھی کہا، تو میں پوری کمیونٹی کی طرف سے میں معافی چاہتی ہوں، آرزو بھی پوری کمیونٹی کی طرف سے معافی چاہتے ہیں۔ وہ ہمارے بچے ہیں، ان سے ہو جاتا ہے، اور آپ میڈیا کے ساتھی نے ہمیشہ ہمارا ساتھ دیا ہے۔ اگر ہم دیکھا جائے تو 2009 سے جب افتخار محمد چودھری نے افتخار محمد چودھری جب اعلان کیا خواجہ سراؤں کے بارے میں، ان کے حقوق کے بارے میں، اس دن سے لے کے آج دن تک آپ لوگوں نے اللہ نے ساتھ دیا، اور آپ لوگوں نے ساتھ دیا۔ آپ لوگوں کے اللہ کے دم سے اور آپ لوگوں کے دم سے جو ہے ہم اس جگہ پہ اس مقام پہ آج کھڑے ہیں، ورنہ آج میڈیا کا ساتھی نہ ہوتا تو ہمارے دوسرے ممالک میں آواز پہنچتی نہ، اور نہ ہماری آواز کوئی سنتی، ٹھیک ہے۔ اور دوسری بات یہ ہے کہ جیسے انہوں نے کہا کہ دیکھو یہ کوئی 107 کا دفعہ نہیں ہے کہ آپ کسی کا ویڈیو بنائے، اوپن ویڈیو ان کا بنائے اور وہ آپ وائرل کریں، ٹھیک ہے۔ یہ 107 دفعے کا کوئی کام یہ نہیں ہے۔ اگر پتہ ہو سب کو تو کہ کتنا ہمارے ساتھ چل رہا ہے، لیکن ہمیں اور بھی پھسل رہا ہے،
पिसे हुए तबके को और भी पिसल रहे हैं। आप कितना हमें पीस लोगे? क्या हमें हमसे सुरमा बनाना चाहते हो कि आंख पे डाला जाए? इतना हमें पीस रहे हो। और जो हमारे ख्वाजा सरा हैं उनका तो यही होता है कि बाल उनके चले जाए तो फिर ख्वाजा सरा सालों पर साल घर में बैठा होता है। वो कहाँ से कमाएगा और कहाँ से खाएगा? और फिर बातें ये आ जाती है कि ख्वाजा सरा जो है अजीब अजीब से बातें फिर आती हैं। अगर ख्वाजा सरा के घर में कोई आते तो कहते जुराइम पेश आए, अगर ख्वाजा सरा नाचने के लिए जाते तो कहते फहाशी है, अगर ख्वाजा सरा घर में भी अपने आप को जो है ना सूट पहन के मेकअप कर लेते तो कहते ये सेक्स वर्कर है। तो हम ये हैरान है कि कौन सा रास्ता हम अपनाएं, और ये गवर्नमेंट को चाहिए, मैं तो ये अपील करूंगी कि हमें एक साथ इकट्ठा कर लो। अगर केपी के में इकट्ठा करते हो, अगर पूरा पाकिस्तान के ख्वाजा सरा इकट्ठे करते हो, ये आप लोग खुद तय कर ले। मैं गवर्नमेंट से मेरा अपील है कि आप हमें एक ही जगह पे इकट्ठे करके और हमें या तो जिंदा जला दो या हमें कत्ल कर दो एक ही साथ पे। ये जो है थोड़ा थोड़ा कत्ल करके, तो मैं कहती हूँ इससे और भी हम मर रहे हैं। और हमारा जितनी भी ख्वाजा सरा है वो आधे के आधे तो है, उनमें रूह ही नहीं है, वो तो बेजान हो गए हैं। खुदारा ख्वाजा सराओं के साथ अगर इंसाफ नहीं कर सकते तो बेइंसाफी मत करो। बस सलाम। तरह के इन लोगों ने नंगी वीडियो बनाई थी, वो सोशल मीडिया पे वायरल हुई। इससे पहले जो है तकरीबन 7 ख्वाजा सराओं के इन लोगों ने टेंट करवा दिए गए, वो भी एक बड़ा वाकया था। मुसलसल 10 साल से ये वाकयात ये लोग कर रहे हैं। इसके पीछे किसका हाथ है ये हमें गवर्नमेंट बता दे, और इनको सख्त से सख्त इनको सजा दी जाए कि ये एक ख्वाजा सरा नहीं हुआ, बल्कि हम इनके खिलाफ जब खड़े होते हैं तो हमें भी धमकाया जाता है, हमें भी धमकी दी जाती है। तो खुदारा हमें इंसाफ दिलाया जाए, हमारी कम्युनिटी को इंसाफ दिलाया जाए। और जो इसके बाद कोई भी वाकया जो पेश आने के बाद हुकूमत सिर्फ आर्जी दावों तक महदूद रहती है, तो कोई अमल और सख्त इकदाम नहीं किया जाता, तो मुझे हुकूमत से दरख्वास्त है और आला अफसरान से दरख्वास्त है, पुलिस कम्युनिटी के आला अफसरान से मुझे दरख्वास्त है कि इस पे सख्त नोटिस दिया जाए। ये मसले जो है ये बंद नहीं होते जा रहे, बल्कि ये दिन ब दिन जो है बढ़ते जा रहे हैं। ख्वाजा सरा की हिफाजत हुकूमत की जिम्मेदारी है, हमें इस माशरे में चैन से रहने नहीं दिया जा रहा। मैं ख्वाजा सरा कम्युनिटी की सदर के तौर पर हुकूमत से सख्ती से मुतालबा करती हूँ कि नैना को इंसाफ दिया जाए और मुजरिमों को जल्द से जल्द गिरफ्तार किया जाए और इनको सख्त से सख्त सजा दी जाए। थैंक यू सो मच।